कल्लू के ब्रेकअप अगेन। आखिर ये माजरा का बा कि कल्लू एक और ब्रेकअप अनेक। इधर पूरा देश में कोविड-19 के वजह से लॉकडाउन चल रहल बा, त उहे भोजपुर के यंग स्टार अरविंद अकेला कल्लू के हो गइल बा ब्रेकअप। लेकिन रउआ जन करी फिकर काहे से कि हम बानी इधर जे रउआ के ई माजरा के हकीकत बयां करब। रउआ के बता दी कि ब्रेकअप तनी फिल्मी बा। दरअसल आज सुबह ही कल्लू के एगो ब्रेकअप ऑडियो सॉन्ग डिजिटल विंग पर रिलीज कइल गई, जेकरा के कुछ ही समय में मिल गइल बा लाखों व्यूज। ई गाना में उनकर प्रेमिका उनकरा के एगो बैड न्यूज दिले बाड़ी कि उनकर संडे के शादी बा और मंडे के विदाई बा। कल्लू पुकार रहल बाड़े, गुहार लगा रहल बाड़े, कह रहल बाड़े कि ऊ उनकरा बिना ना जी पई हैं। अपन प्यार के बार बार इजहार कर रहल बाड़े और उनकर प्रेमिका उनकरा के समझा रहल बाड़ी। इनकरी ब्रेकअप सॉन्ग आ रहल बा कल्लू के फैंस के बेहद पसंद। इ लॉकडाउन में कल्लू अपन फैंस के मनोरंजन के बेहद ख्याल रख रहल बाड़े। आए दिन एक से एक गाना डिजिटल प्लेटफॉर्म पर रिलीज हो रहल बा। इससे पहले कोरोना वॉरियर्स के सलाम गाना रिलीज कैले रहले, जे इनकर फैंस के बहुत पसंद आयल। और एकरा से पहले इंग्लिश पढ़ते रह गए वो चली गई गाना इनकर फैंस के इतना पसंद आयल कि ई गाना के बहुत ही कम समय में मिलल 2 मिलियन के करीब व्यूज। एकरा से पहले तोहरा दुआरा पे बाजत हुई डीजे फैंस के दीवाना कर गईल। तो दर्शक लोग रवा लोग कल्लू के एक से एक गानन के आनंद लेही, काहे से कि राउर लोगन के भोजपुरिया यंग स्टार के गानन के होत रही दीदार। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करी सूर्या भोजपुरी के यूट्यूब चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाई और जानिए हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। और देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।